नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्।
छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् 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 छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जन
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। रविपुत्रं यमाग्रजम्
यमाग्रजम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम्। रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजम्
रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं
मार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं
रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ
ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। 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 ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्।
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तन्नमामि शनैश्चरम्। ॐ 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं